हाय दोस्तों, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। काफ़ी अर्सा हुआ मुलाकात न हुई, ज़िंदगी की मसरूफ़ियात की वजह से मैं हाज़िर न हो सका। आज फिर हम आपकी खिदमत में एक नए तरीके से एक नई चीज़ लेके हाज़िर हुए हैं। दोस्तों रोज़मर्रा ज़िंदगी में हम अपने मामलात ज़िंदगी को जब गुज़ारते हैं तो हम बहुत सारी चीज़ें रोज़ महसूस करते हैं मगर हम उनको इग्नोर कर देते हैं। यानी कि हमारा जो इर्तिकाज़ तवज्जो का जो सिस्टम है, जो हाफ़िज़ा जिन चीज़ों को रिकॉर्ड करता है, जिस तरीके से वो करता है, हम उसको फ़ॉलो नहीं करते। मिसाल के तौर पे आम तौर पे ज़िंदगी में जो इंसान की तबीयत के अंदर मुख्तलिफ़ रिएक्शंस और एक्शंस चलते रहते हैं। मुदाफ़ाती क़ुव्वत मुख्तलिफ़ रिएक्शंस करती रहती है, मगर हमने कभी इन पे गौर नहीं किया। तो आज तिब के हवाले से हम बात करेंगे और हम आपको एक तबीयत मुदब्बरा के एक एक्शन की बात समझाएँगे कि तबीयत मुदब्बरा किस तरह काम करती है। तो जैसे कि इंसान के वजूद के अंदर अगर कहीं पे कोई मवाद ठहर जाए और ताफ़ुन पैदा हो जाए तो उसका नतीजा क्या निकलेगा? कि तबीयत मुदब्बरा उसको निकालने के लिए कोशिश करती है कि हमारे इख़राज के जितने ज़राए हैं उसमें सबसे पहला जो है ना पेशाब का है, पाख़ाना है, पसीना है, बलगम है। अब इन 4 रास्तों से इंसानी मवाद जो फ़ालतू मवाद होता है जिसमें वो इख़राज पाता है। तो जब कभी आम रूटीन में ये होता है कि पेशाब आना कम हो जाता है और उसकी रंगत ज़र्द हो जाती है, पीली हो जाती है और प्यास लगना बंद हो जाती है। जैसे कि मौसम सर्दियों का मौसम है, सर्दियों के मौसम में आपको प्यास नहीं लगेगी, पानी जिस्म के अंदर कम हो जाएगा। तो नतीजा ये होगा कि जिल्द में खुश्की पैदा हो जाएगी और जिल्द सिकुड़ना शुरू हो जाएगी, मगर आपको प्यास नहीं लग रही, इसलिए आप पानी नहीं पी रहे। जब आप पानी नहीं पी रहे, तो उसका नतीजा क्या होगा कि पेशाब कम हो जाएगा, मिकदार में आना कम शुरू हो जाएगा। और अगर इस सूरत में आपके लिवर के अंदर गर्मी है, तो ये ओवर एक्ट करेगा। ओवर एक्ट से मुराद ये है कि हिद्दत बढ़ जाएगी और हिद्दत बढ़ने के बाद जो है हमारे वजूद के अंदर जो अ, गर्मी है उसकी ज़्यादती की वजह से गुर्दों में इन्फेक्शन पैदा हो जाएगी, पेशाब कम आ जाएगा या गुद्दत जाज़बा की तेज़ी की वजह से पेशाब बंद हो जाएगा, पेशाब रुक जाएगा या पेशाब में जलन पैदा हो जाएगी और पेशाब में तकलीफ़ पैदा हो जाएगी। ये सारे तर नताइज आपको क्या बता रहे हैं? ये सारी चीज़ें आपको क्या बता रही हैं? ये बता रही हैं कि वजूद के अंदर पानी कम हो गया है और जिस्म के अंदर गर्मी बढ़ गई है। मगर हम क्या करते हैं? हम इस चीज़ को समझने की कोशिश नहीं करते, कि बजाय इसके कि हम पानी ज़्यादा पिएँ, हम ठंडी चीज़ों का इस्तेमाल करें, ताकि वो चीज़ ठीक हो जाए या गर्म चीज़ें जो हम रूटीन में खा रहे हैं, जैसा कि मुर्गी है, कलेजी है, सब्ज़ मिर्च है, सुर्ख मिर्च है, गरम मसाले हैं और इस तरीके से और बहुत सारी गरम चीज़ें हैं जो हम खाते हैं, उनको हम बंद कर दें। जब हम उनको बंद कर देंगे तो गर्मी जो है वो जो बढ़ रही है वो बढ़ना रुक जाएगी। अब जितनी मौजूद है उसके इख़राज के लिए कोई सबब पैदा करना पड़ेगा। जैसा कि पानी आप ज़्यादा पीना शुरू कर दें, जैसा कि आप केले खाना शुरू कर दें, आप अमरूद खाना शुरू कर दें, आप गाजर खाना शुरू कर दें, आप कद्दू खाना शुरू कर दें, तूरी, भोंडी भिंडी जो है, मूली, गाजर, शलगम, ये जो तमाम सब्जियाँ हैं, गन्ने का जूस, गंधेरी, ये तमाम ठंडी चीज़ें हैं। जब आप इनका इस्तेमाल ज़्यादा करेंगे तो इसका फ़ायदा क्या होगा? इसका फ़ायदा ये होगा कि एक तरफ से तो ये इंसानी वजूद में पानी को पूरा करेंगी, दूसरी तरफ से ये आपके वजूद के अंदर असाब को तक़वियत दे के असाब का जो निज़ाम है उसको रिएक्टिव करेंगी, ताकि असाब का निज़ाम, क्योंकि जब इंसान के वजूद में गर्मी बढ़ जाती है तो असाब का निज़ाम कमज़ोर पड़ जाता है, तो ये चीज़ें खाने से असाब का निज़ाम जो है वो ताकत पकड़ेगा, उसको ताकत मिलेगी तो गर्मी जो है कम होगी वजूद में और साथ-साथ ये जो रतूबात को अंदर स्टोर करेंगी वजूद के अंदर, पानी जब खून के अंदर पूरा होगा तो गर्मी की हिद्दत कम हो जाएगी। इससे जो हमारे वजूद के अंदर पैदा होने वाले मसाइल हैं, गर्मी की वजह से जैसे पेशाब की जलन हो गई, गुर्दों में दर्द हो गया, पत्थरी का पैदा हो जाना और पानी की कमी का पैदा हो जाना, डिहाइड्रेशन का हो जाना, वजूद में जो है ना सुगैर पैदा होना, गर्मी खुश्की का पैदा हो जाना, वज़न का कम हो जाना और इसी की वजह से आगे चल के जब इंसानी वजूद के अंदर ये अगर इसको हम बर वक़्त कंट्रोल ना करें और इसकी मिकदार हद से ज़्यादा बढ़ जाए सल्फ़र की इंसान के खून के अंदर, तो इसके नतीजे के अंदर मुदाफ़ाती क़ुव्वत जो है वो एक रिएक्शन करती है अंदरूनी तौर पे। अब मुदाफ़ाती क़ुव्वत के 2 रिएक्शन होते हैं, एक अंदरूनी रिएक्शन होता है, एक बैरूनी रिएक्शन होता है। अब अंदरूनी रिएक्शन जब मुदाफ़ाती क़ुव्वत करेगी, तो उसका क्या नतीजा निकलेगा? उसका ये नतीजा निकलेगा कि वो इंसानी खून के अंदर शुगर की मिकदार को बढ़ा देगी। अब शुगर मीठा चूँकि असाब उसको तख़लीक करते हैं और वो असाब की तख़लीक की वजह से पैदा होता है और वो इसलिए पैदा किया जा रहा है ताकि जो अंदर गर्मी और हिद्दत की वजह से ब्लड के अंदर जो ज़हरीले मवाद बढ़ गए हैं और जो कड़वाहट पैदा हो गई है, खून पतला हो गया है, उसको नॉर्मल किया जाए, ठंडा किया जाए। अब उस जब ये चीज़ पैदा होगी तो उसकी अपनी एक सिम्पटम्स हैं, उसकी अपनी इलामात हैं, उसका एक अपना रिफ्लेक्शन है। जब वो पैदा हो जाता है, आप जाके टेस्ट करवाते हैं तो डॉक्टर कहता है आपको शुगर हो गया और आप फिर शुगर की मेडिसिन शुरू कर देते हैं। अब शुगर कंट्रोल करने की मेडिसिन जैसे आप शुरू करेंगे, तो उसका नतीजा क्या होगा कि तबीयत मुदब्बरा और ज़्यादा शुगर पैदा करना शुरू कर देगी और शुगर कंट्रोल नहीं होगा। तो भाई ये शुगर असल शुगर नहीं है।
یہ شوگر پیدا کیوں ہوئی ہے؟ شوگر پیدا اس لیے ہوئی ہے کہ انسانی بلڈ کے اندر جو ایک اس کا درست نارمل قوام ہے وہ ٹوٹ گیا ہے، اور خون کا جو دوران ہے وہ خراب ہو گیا ہے۔ اب وہاں پہ سلفر کی مقدار بہت زیادہ ہو گئی ہے، پانی کم ہو گیا ہے انسانی وجود کے اندر، کھار کم ہو گئی ہے، اعصاب کمزور ہو گئے ہیں، عضلات کمزور ہو گئے ہیں، جس کی وجہ سے طبیعت مدبرہ نے اعصاب کو حکم دیا کہ شوگر پیدا کرے۔ اس نے شوگر پیدا کرنا شروع کر دیا، جب شوگر پیدا کرنا شروع کر دی، اس کا اخراج شروع ہو گیا، تو آپ کہتے ہیں ہمیں شوگر ہوگی۔ آپ شوگر کو کنٹرول کرنے کی دوائیں کھا رہے ہیں مگر آپ کو کوئی فائدہ نہیں ہو رہا۔ اس طریقے سے تو مطلب یہ ہوا کہ ہم جو ٹریٹمنٹ کر رہے ہیں، ہم جو علاج کر رہے ہیں، وہ ہم انسانی مشین جس طریقے سے چل رہی ہے اس کے بالکل برعکس اور خلاف کر رہے ہیں۔ وجہ یہ ہوئی، اب فار ایگزامپل میں آپ کو یہ مثال دے دوں کہ گاڑی چل رہی ہے، اب گاڑی آپ کی جو ہے نا پہلے گیئر میں اس کی پوزیشن ہے اس وقت جہاں وہ چل رہی ہے، آپ اس کو ٹاپ لگا دیں، وہ آگے جائے گی؟ نہیں جائے گی۔ اب اگر گاڑی آخری گیئر میں چل رہی ہے، یعنی چوتھے گیئر میں چل رہی ہے، ڈبل ٹاپ میں ڈالی ہوئی ہے، اور آپ اچانک اس کو سیکنڈ گیئر میں، فرسٹ میں یا تھرڈ میں ڈال دیں، تو کیا ہوگا؟ تو مقصد یہ ہے کہ مشینری کا جو ایک موومنٹ کا انداز ہے، یا ایک جو اس کی ترتیب بنانے کے لیے رکھی گئی ہے، اس ترتیب کے خلاف آپ اس کو گیئر دے رہے ہیں۔ جب بھی آپ اس ترتیب کے خلاف گیئر لگائیں گے، گاڑی کا انجن خراب ہوگا، گاڑی کچھ توڑے گی، گاڑی خراب ہو جائے گی، گاڑی ایکسیڈنٹ کرے گی، گاڑی رک جائے گی، اس کی موومنٹ میں خلل پڑ جائے گا۔ فزیالوجی کو جو لوگ نہیں سمجھتے، افعال الاعضاء کو نہیں سمجھتے، قوت مدبرہ کے جو احکامات ہیں یا رب العالمین نے جس طریقے سے انسان کا نظام بنایا ہے، اس طریقے سے اس کو نہیں چلاتے یا نہیں چلنے دیتے، یا اس کے چلنے کے انداز کو نہیں سمجھ رہے، اس کے نتیجے میں بیماریاں پیدا ہوتی ہیں۔ یہ ہے اصل اسباب بیماریوں کے پیدا ہونے کی۔ اور اس کے ساتھ غذا، مختلف غذائیں ہم کھا رہے ہیں جن کا ہمیں اندازہ نہیں ہے کہ ان کے اثرات کیا ہیں۔ جب کا ہم اندازہ نہیں ہے، ہم وہ چیز کھا رہے ہیں جو ہمیں ہمارے طبیعت کے اگینسٹ ہے، یا ہمارے نظام کے بالکل اندرونی نظام جو چل رہا ہے اس کے خلاف جا رہی ہے، ہم وہ چیز بھی کھا رہے ہیں، لا علمی میں کھا رہے ہیں، اس لیے کہ ہمیں ان چیزوں کے بارے میں علم نہیں ہے۔ تو نتیجہ کیا نکلے گا؟ نتیجہ یہی نکلے گا کہ آپ 110 کی سپیڈ پہ جا رہے ہیں اور آپ کو گاڑی کو پہلے گیئر میں ڈال دیں، یا آپ 110 کی سپیڈ پہ جا کر کوئی اور گیئر ہے ایکسٹرا مزید سپیڈ والا وہ ڈال دیں، تو کیا ہوگا؟ گاڑی یا تو بالکل سٹاپ ہو جائے گی، یا گاڑی آپ کے کنٹرول سے نکل جائے گی، اور اس کی سپیڈ جو ہے وہ حد سے زیادہ بڑھ جائے گی۔ تو یہ چیزیں جو ہے نا نہیں کرنی ہے۔ طبیعت مدبرہ کو سمجھنے کے لیے یہ ضروری ہے کہ روزمرہ کی ہمارا جو وجود ہے اس پہ ہم تھوڑا سا غور کریں، ہم آبزرو کریں کہ ہم کیا کر رہے ہیں۔ ہمارے پیشاب جو چھوٹا آ رہا ہے اس کی رنگت تبدیل ہوگی تو کیوں ہوئی ہے؟ آج پیشاب کم آ رہا ہے تو کیوں آ رہا ہے؟ اب پیشاب زیادہ آ رہا ہے تو کیوں آ رہا ہے؟ پاخانہ پہلے سخت تھا، اب نرم ہو گیا تو کیوں ہو گیا؟ اب آج پیچز کیوں شروع ہو گئے ہیں؟ آج موشن کیوں شروع ہو گئے ہیں؟ آج نیند کیوں نہیں آئی ہے؟ آج بھوک کیوں نہیں لگی ہے؟ آج پیاس کیوں نہیں لگی ہے؟ یہ روزمرہ کی جو چیزیں ہیں یہ انڈیکیٹ کرتی ہیں مجھے اور آپ کو کہ ہم اس نظام کو سمجھیں کہ یہ مشین کیسے سمجھ چل رہی ہے۔ مگر ہماری جو قوم ہے، اللہ ہمیں ہدایت دے، اس کی توجہ بیرون اتنی زیادہ ہے کہ اندرون کی طرف کبھی توجہ آئی نہیں ہے کہ اندر کیا ہو رہا ہے۔ بیرونی چیزوں سے نکلیں گے تو اندر کی طرف توجہ جائے گی، اوپر سے علم نہیں ہے ہمارے پاس۔ تو انشاءاللہ اس سلسلے کو ہم آگے لے کے پھر چلیں گے، اور ہم آپ کو سمجھانے کی کوشش کریں گے کہ مختلف علامات جو انسانی وجود میں پیدا ہوتی ہیں اس سے کیا کیا امراض پیدا ہو رہے ہیں اور کیسے کیسے ان کا علاج کیا جاتا ہے۔ اللہ آپ کا حامی و ناصر ہو۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔